ए, हम तो झूठ बोल दें, कम से कम डॉक्टरां की रिपोर्ट तो झूठ ना बोलती होगी। थारे बरगे कोनी, के बेरा पीसे देकर नकली रिपोर्ट बनवा ल्यो, मन्ने बेरा सै जिते 43 सो थाम। क्यों चाचा, इसी बात करण लाग रहे हो? बाबू हमने के मारा सै? ना भाई, हमने मार दिया, यो म्हारी गलती है। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै तू? हाँ माँ, मैं ठीक हूँ, तम बताओ, तम ठीक सोगे? बेटा, मैं तो ठीक सूं। तेरे बाबू की आसंग कोन्या। क्यों हो गया माँ? दिन पे दिन तबीयत खराब होती जावे सै। दिन ब दिन। तो माँ, एक काम करूँ मैं, मैं भी आऊँ हूँ। तू टेंशन ना ले किसी बात की। और भाई कित जा रहा है? बेबे, तेरा भाई भी वाए बात सै, जाण नै तो ना तेरा भाई किते जा रहा, ना तेरी भाभी जा रही। पर बेरा ए ना के ओळे देण लाग रहे सै, ना तो वा ए किमे कर कै राजी, अर ना तेरे भाई नै किमे करण देती। कोई ना माँ, मैं आऊँ हूँ, तू ना ले टेंशन। ठीक सै, अर चिंता ना करिए, आराम तै आइए, कदे खामखाई दिमाग में वो जोर गेरे। ठीक सै माँ। अच्छे सां के होए, छोरियां का देख किसा दुख हो जा सै। जणू तो छोरी सब किमे ढो कै ले जा सै, ये लेके तो वो ए जा है जो हाथ का दिया सै। अर माँ बाप तो न्यू सोचै है, अक इतने में बैठे हैं, मैं बैठी हूँ, इतने दे दूँ किमे, ते म्हारे रहते ही के ये हाल है, कल भगवान ना इसा करे। बस, हैंड ब्रेक लगा लिया भाई। अरे, ये रिपोर्ट तो उतार लो। आ जाओ। बाबू ने उतारो ना। आराम से, आराम से। पकड़िए बेटा। थारो निशु कित जा रहा? हाँ माँ? बेरा ना बेटा। आराम तै चाल ले, आराम तै। इतना तो गजब ना करया कर। बाबू, आराम तै। आराम तै। भाभी ना दिख रही माँ। आड़े होगी बेटा। बाबू। हाँ भाई। अरे, टेंशन ना लिए किसी बात की। ना भाई, कोई टेंशन नहीं। डॉक्टर न्यू ए कही थी कि टेंशन कारण हो रहे हो बीमार, हो जाओगे ठीक। हाँ, चलो। अर माँ, ध्यान रखा करो। हाय बेटी, मैं तो भतेरी न्यू कहूँ सूं, टाइम पे दवाई ले लिया करे। किमे तो यो तेरा बाबू लेण में हरकत कर दिया सै, किमे वाए बात सै कदी बेहतरी भाभी, किमे साग रोटी बनाण में। कोई ना। चाचू बना देगी। मैं जाऊँ, मैं करूँ भाभी तै बात। ठीक सै। समझा दी बाबू। बेटा, मैं दाब दूंगी प्यार से। के नया अपडेट आ गया इब यो? बेरा नी कंपनी आले के के बेचे जां सैं, सारा नेट पी जागा इसमें। मैं बताऊं के अपडेट आ रहा है इसमें? प्रीति, तू? हाँ, मैं। तू न्यू क्यों कर अचानक है? के बात? सब ठीक ठाक तो है? मैं आ ना सकती? ना आ सकै है, तेरा ही घर सै, मैं कद कहूँ हूँ, फिर घर में सारे ठीक ठाक तो होंगे? होड़े तो सारे ठीक सै, लेकिन उरे कोई ठीक ना है। क्यों, याड़े के हो गया? भी सारे ठीक सैं। तू तो ठीक है, लेकिन मेरा बाबू कती भी तेरे बाबू का के हो गया? के हो गया, तन्ने ना बेरा? ना, मन्ने तो कोन बेरा, इतने तो ठीक था वो। कै दिन हो गए बाबू ने, कम से कम हफ्ता 10 दिन हो गया। रोज फोन करते हैं कि बेटी आ जा, बेटी आ जा। हफ्ता 10 दिन क्या में हुआ थे? इब 4-5 दिन पहले बस एक बुखार चढ़ा था, वो गाम में डॉक्टर बुला कर ना दवाई दवा दी थी, ठीक हो गए थे वो। तो गांव के डॉक्टर नू ना है कि ढंग की दवाई देंदे हो। आजकल आले डॉक्टर ना रह रहे, किते ढंग की दवा दवा दो और दवाई। फिर इब कित था बाबू, इब ठीक सै के? भाभी, के तो तू मन्ने पागल समझे है, अर के तू पागल है। इनमें तै एक काम तो पक्का है। मैं क्यों पागल हूँ और तू क्यों पागल सै? तू इस घर में रहंदी कोनी, तेरे नू ना बेरा घर में के चाल रहा है के ना। तो मन्ने तो बेरा, मैं कहण लाग री बाबू कल तो इब तो ठीक था, मैं चा दे के आई थी थोड़ी देर पहले। चल, मैं दिखाऊंगी बाबू के हो रहा है, चल। माँ। आई बे। देख, के कह थी? बाबू किमे कोनी हो रहा। देख, अरे देख रिपोर्ट, ले देख। क्या हो गया? देख इन्ने। बाबू, माँ, जब बाबू बीमार हो रहा था, तो घर ने बताना जरूरी ना समझा। बेटा, बेरा ना था तन्ने? मन्ने तो बस नुए बेरा था, 4-5 दिन पहले बुखार होया था और वो दवाई दी थी। तू क्यों झूठ बोले थी कि तन्ने भाभी ते किमे कहा है कोनी? भाभी नू कह मन्ने बेरा है कोनी बाबू बीमार है। तो मेरे तो और तू नू कह थी कि मन्ने तेरी भाभी ते नू कही थी खिचड़ी बना, दलिया बना दे, और इसने किमे ना बनाया, तो या झूठ क्यों बोलण लाग रही है बे? हाय माँ, नू एक की दो लगाण लाग रही सै। मैं के कोन करके देंदी थारे तै? हर एक टेम पर तो चाह पाणी सब किमे मैं देऊँ खाण पीण नै, और कोई आ रही है के दूसरी बहू इस घर में अगुवा करे थारा? बेटी, तू टाइम पे संभाल ले है ना, अर तेरे बाबू की इतनी हालत खराब ना होवे। देख ले प्रीति, तेरे धोरे के कहण लाग रही सै। मैं है ना जमा छोटी छोटी बातां का ध्यान रखण लाग रही हूँ बाबू का, मन्ने भी बेरा था। रुक जाओ ना तम, क्यों? बाबू थोड़ी बार सोया है, तम भी आंधी कड़े तारण लागे, मेरा फोन आ गया था। अरे माँ, कोई ना, जो रहा है, 4-5 दिन और रख लियो इसने, मैं जाऊँ, मेरा कंपनी में फोन आ गया था। बेटा, किसी बात करे सै? तन्ने कंपनी में जाणा सै, न्यू तो तेरी माँ बीमार रही, उन्हें कौन संभालेगा? तू प्रीति ने गेले ले जा, अरे मैं आप संभाल लूंगी तेरे बाबू ने। माँ, किसी बात करण लाग रही है? मैं कोन जांदी बाबू ने इस हालत में छोड़ के, मैं तो उरे रहूंगी। आए, आड़े तो मैं रही, अर फेर आगे तेरी भाभी न्यू कहवे थी, अक मैं सबकी सेवा करूँ सूं। सही कहा प्रीति, ओड़े तेरी सासू भी तो बीमार है, उसने भी तो जाके संभालेगी। आड़े तो मैं रही अर माँ रही, लाग लूग के ना बाबू ने संभाल लेंगे। तने के कहना, तू बता तेरी, तने रहना है, चलना, नू बता। तो उड़े माँ भी बीमार हो रही है, किस तरह के करूँ, मेरे तो किमे समझ ना आता जी। तो फिर वो तो अभी पे चढ़ता पे फंस गए। कोना रहना आड़े, तने जाना सै। तू एक काम कर, जब बाबू किमे घणी दिक्कत हो जाए, तो मेरे तरफ फोन कर दिए, मैं जब भी आ जाऊंगी। हाँ माँ, या बात, इसकी चिंता ना लियो, ठीक है? इस बात की ना तू टेंशन ना लेवे, जब माँ भूल भी गई ना फोन करना, तो मैं फोन कर दूंगी, ठीक सै? अरे तू जाकर ना अपनी सासू ने संभाल ले। या रिपोर्ट ले चलना, फिर बड़े डॉक्टर ने दिखा लेंगे, है ना? उषा जी, थोड़ा ध्यान दो आप भी, ठीक है? आगे है ना, मैं संभाल दूंगी रिपोर्ट रिपार्ट ना तो। भाभी, ये बड़े डॉक्टर ने दिखा के ना दवाई पानी ले आवांगे, उरे वो महंगी मिलेगी और सस्ती मिल जाएगी शहर में। तो इब के कै दिन आना जाना होगा थारा, दवाई फिर मामे दवा देंदे। दवाई तो मैं दवा दूंगा जी, आप ध्यान रखो ना, खान पीन का टाइम दे दिया करो, ठीक है? बेटा, ये फाइल ने तो तू धर जा आड़े, और जो किमे चाहिएगा ना, उके फोटो उतार के तेरी भाभी भेज देगी तेरे धोरे। और के? ठीक सै भाभी, और भाई ने भी कहिए थोड़ा ध्यान रखा बाबू का। ठीक सै बाबू, टेंशन ना लिए किसी बात की। सो है, रहण दे। सोण दे, इब आई ताक लाग गई थोड़ी बार। सारी रात का सो भी कोन रहा। तू टेंशन ना ले भाई, जब दोबारा आओगी ना, जब ठीक ही होया पाओगा तने। चल ठीक है माँ। ठीक सै बेटा। ध्यान तै जाइए और फोन कर दिए पहुंचा पाछा। ठीक सै माँ। ठीक है बेटी। ठीक है माँ, टेंशन ना लिए किसी बात की। ए, थारे जिसी औलाद रही, तो के टेंशन सै हमने? आ रही है भाई। ना, खूब रैली कढ़वाई थमने तो छोरी बुला के ने। किसने कही थी थारे तै फोन करण की? फोन कर भी दिया था तो डॉक्टर के कम तै कम मन्ने भी कह देंदी गेली चाल, किमे घटा था के थारा? क्यों? तेरे तै किमे न्योते देने पड़ेंगे? वो छोरी गाम तै आगी और तमने घर की घर में बेरा कोना पाट्या। हाँ, ये तो मैं कहूँ सूं, हमने तो घर की घर में नू नी बेरा लाग्या, थम मेडिकल में भी लेगे ठा के ने, कल नहीं तै किमे हो गया, हूँ बदनामी बंधवा दियो म्हारी तो। बदनामी तै तो इतना डर लागे सै, जीमते जियां ने टूक कोन्या, मरे पाछे तम काल ने फिर वाए बछड़ा खीर हलवे बनामते हांडियो। क्यों कोनी जींदे जी टूक थमने? को कड़े हैं? अच्छा, तम तो भूखे रहो सो, थारी छोरी दे दे के जावे थमने तो बना बना के ने। है ना? रंग बदलने छोड़ दे। रंग बदलने छोड़ दे। छोड़ दे, माणस हो जा। माणस ए हो रही हूँ मैं तो, थम हो जाओ माणस तो। तू तो जिद लगा रही, लगा रही, तन्ने तो मेरा बेटा भी खो दिया म्हारे तै। के खो दिया उसका? सही हो तो काम धंधा पकड़ रहे हो, थारा आगा पाछा हांडे जाओ, घर में सामान की जरूरत कोनी। ना घर में आंदा बोले, ना घर तै जाता बोले। आंदा जांदा बोले, थम बोलण आले लखण ना कर रे। यू रोज नुए पड़्या रहवे, इसने शर्म कोनी आंदी के? आए, हम किसने लेके भाज गए? लखण ना कर रे, के करां? के कर दिया? भाजण का भी भूंडा कांड कर रहे हो थम। नू के देखा मेरा कहना? दुनिया ने तमाशे दिखा ले। कसा रह रही है? लगा आई होगी 1-1.5 लाख रुपया, मिल गई होगी शांति। तेरे अब और ना लगाई, ना तेरे बाप ने दिए। या, तेरा लोग कमावे सै, मेरी ये लोग की कमाई दे के आई होगी उड़े भी। क्यों, तेरा लोग पैदा करके लेके आई थी, अक तेरे बाबू ने दूसर में दिया था? बेटा तो मेरा ही होगा, जाम तो मन्ने रखा होगा। कोई ना, संभाल लिए, आगे देखूंगी। अरे इसका इब लगाऊंगी आग, दिखाइयो थम डॉक्टर के। अपनी असलियत दिखानी थी, वो दिखा दी। इलाज कागजां में ना होता, इलाज तो डॉक्टरां के हाथां में हो सै। घिया भी वे छोटी छोटी पड़ी है, लको दी। अंकित। चाचा राम राम। राम राम बेटे, घिया तोड़ा है? हाँ चाचा, छोटी हो रही वे तो कड़े तोड़न जोगी होई है। ओ, जे बड्डी भी होंगी। उसका, मेरा ताऊ का के कहना चाचा? तेरा ताऊ का? हाँ। ठीक सै तेरा ताऊ, परसों तो फेट आया था। कड़े ठीक है, 4-5 दिन हो गए। मेरा बाबू तो आ जाया करता, ताश तूस खेल जाया करता। हाँ। इब तो आना ही बंद कर रहा है। ना, ठीक ठाक था। इब के बेरा, मन्ने तो न्यू सुणन में आई थी कि बीमार हो रहा है, सीरियस सा बताया है। सवेरे तो तेरी ताई फेटी थी, मन्ने उसने भी ना जिक्रा करया। के बेरा चाचा? वो न्यू कदी घूंट घांट ना मारे रे, वो घूंट छोड़ दी, मन्ने तो ज्यादा दिक्कत हो रही है। मन्ने सुणन में तो न्यू आई थी, बाकी बेरा मन्ने भी कोनी। चल देखूं, बेरा पाड़ूं भाई मैं। ताऊ धोरै चलोगे? हाँ। चल फिर मैं भी चल ले आऊं। आ जा भी ले। चलो। एक्शन। भाई। हाँ, सतल। के ज्ञान है? आजा भाई, आजा, आजा, बैठ भाई। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। और बोलना ही बंद हो गया ताऊ? अरे के बोलना बंद हो गया भाई? के दिक्कत होगी भाई? बस भाई, बेरा ही कोन्या के हो रहा है, के नहीं हो रहा। हाँ, बुखार सा चढ़या था। हाँ। उसके बाद भाई तबीयत डाउन होती चली गई। अच्छा। हाँ। अरे सवेरे मेरी भाभी फेटी, उसने भी जिक्र ना करया। बस भाई, वो ध्यान से ना रही होगी कि मैं वो पे चल रही है। हाँ। मन्ने भी ताऊ बताई, चाचा मिल गया था, मखा रोज आए रहे रिश्तेदार भी, बेबे भी आई रहे, मखा के बेरा के हो रहा है। भाई, वो छोरी तो न्यू आ जा है, उनका ब्योंत थोड़ा बढ़िया है भाई। अपना छोरा हफ्ते में एक बार आओ हो, हैं, ये बहू की ठाक ले जा, बटे वो आ जा है, दवाई दिवा जा है, वो चले जा। अरे छोरी आली तो ठीक सै, दवाई दिवा दी, अच्छी बात सै। अरे कम तै कम हमने तो बता दिया करो, हैं? तड़का मेरी भाभी फेटी, उसने भी न्यू गोल मथोल करके बोल्या पिया ना करे। म्हारी तो चल ठीक सै, हम तो पी प्या के जुकर भी हाँ, कम तै कम आले सूखे जिसे उसे काम तो आवांगे। भाई, वा बिचल रही है, उसमें के बस की बात कोनी। चल, भाभी बिचल रही है, अरे छोरा भी तो बता सके है, बहू भी बता सके है। बहू सवेरे बारणा आगे को लिकड़े है, वा भी तो जिक्रा कर सके है, थारा भाई के दिक्कत हो रही है चाचा। किसे ने कोनी बताई चाचा, मन्ने न्यू बेरा पाट गया, तो तेरे तै बता दी, नहीं कड़े बेरा पाटे था। मन्ने तो इब भी ना बेरा पाट रही, इसने छोरा ने जिक्रा कर दिया तो बेरा पाट गया। भाई, के बताऊं, बस न्यू हो रहे हैं ये। हो लिया। मेरे कारण बस न्यू परेशान से हो रहे भाई। अच्छा, इसका मतलब ये बुढ़ापा आ गया तो ये न्यू बिरान माटी करेंगे? भाई, के बताऊं? भाई, मेरी बात सुन, कोई बात तो क्यां तै कोनी, रोज की रोज छोरी चक्कर काटे। अरे अब वो गांव वाले के कहेंगे, अक वो छोरी दिखांदी हांडे है, हैं? किसी भी चीज की जरूरत हो भाई, पीऊं हूँ, ठीक है, पर न्यू इतना नहीं पींदा कि भाई न्यू जमाए टल रहूं हूँ, अक भाई, भाई ने नहीं संभाल सकता, समझा? किसी भी चीज की जरूरत हो तो बेझिझक होके बता करो भाई, ठीक है? अरे न्यू तो मन्ने बेरा है, मेरे भाई बहुत बढ़िया है। अरे भाई के न्यू बस हुआ ना बतान पाए। भाई ठीक सै, अस्पताल में भाईचारा भी काम ना करदा नरा, पीसा धेली भी लाग्या रहे। इब छोरी तेरे पर रुपये लान लाग रही है, ठीक है, बता दिया करें, इब तो मैं चालू हूँ। चल ठीक। मन्ने भी थोड़ा काम हा है। चलो ठीक है भाई। चालू फिर। ठीक सै भाई, ठीक। ठीक है ताऊ। ठीक है सतल। बता दिए भाई। फोन फान कर दिया कर, मिलवा दिया कर भाई पे। ठीक सै भाई। ठीक है ताऊ। अच्छा भाई। ये बुढ़ाकड़ ने कती शर्म कोनी आंदी। 70 बै कह राखी है, राख फूक लिया कर धोरै। ये रपिये, ये रपिये सारा को खिंडाए राखे सै। सारा दिन लागी ना इनका सफाई करने। क्यां तै बिरड़ान लाग रही है, रोटी राटी घाल दे। अपनी घाल कर ना खा ले, मेरा बस की कोनी। सारा दिन तो यूं ना खत्म होंदा। इब तेरी रोटी न्यारी रहगी। के हो गया फिर, बीमार हो गया तो उसकी के गलती है इसमें? ना, गलती तो मेरी सै, मेरा मारो है बैठे ठा ठा कने। इस चीज का किमे इलाज है? तेरे पे किमे इलाज हो तो वो बता दे। इलाज सै क्यां तै कोनी, दिखा के लाई थी वहां तेरी बाहर रांड, हो गया होगा ठीक। इब तेरे पे इस चीज का किमे इलाज है, इस चीज तै पैंडा छुटाण खातर? सै इलाज। के इलाज है? मैं न्यू कहूं न्यारे हो ले, मेरे पर ना बनता किसे का यो मुंह ते। अरे न्यारी किस तै होगी, मैं तो एकला हूँ। एक बेबे, वा ब्याह राखी है। फिर कोई एक छोरा हो, न्यारा कोनी होया करदा के? किस तै अलग हूँ मैं? तेरे माँ बाप तै अलग हो ले। मैं उन्हां मनहूसियत फैला राखी। कितने क दिन ओटेगा उन्हां नू? बात तो या भी सही है। ना, मेरी तो थमने सारी हाण गलत लागै सै, मेरी ना कदे सुण्या करो। और तीसरे दिन डॉक्टर के जाणा पड़े, इसतै तो बढ़िया इलाज ही होई। मैं तो नू कहूँ सूं, जै नुए चाल्या गया ना, यो जो ढूंढ इब खड़्या दिखै सै, थोड़े दिन में यू भी बेचणा पड़ेगा। नू बेरा कितनी महंगी महंगी दवाई आवै सै उसकी। चल, बाबू धोरे चालांगे, आज उसने कह दिया मुंह फोड़ के। चल, और किमे इलाज कोनी, मुंह फोड़ के कह दे, तेरा तो किमे बस का कोनी। इन दवाइयां तै भी मन्नै लागै कोई आराम ना बण्या। हाँ, कोई आराम कोनी। ना बैठा जाता तो लोट जा जब। अकड़ खा ली खाट ने। हाँ। मानू सूं। हाँ, लोटे लोटे भी कोनी रहा जाता। सही कहवै है। पर के करै, बैठण की भी हिम्मत कोनी रह री। हाँ। लेके मैं दाबूं के पां पो? हाँ। हैं? रहण दे। बेरा ना, इलाज तो अपनी चाल में दाऊं, बढ़िया डॉक्टर का बाबू। करवा रखे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। के करके दिखाओगे, नू बता दो ना। हाँ। क्यों म्हारी छाती पर हाथ गेर राखी थमने जमा? हमने क्या कह दिया थारे ताईं? सारा गाम में बेइज्जती करवा राखी है, बोले छोरे किमे कोनी करवांदे इसके इलाज, बोले वो छोरी ठीक करवाण लाग रही है। ना, ना, पड़ोसी हमें यूं गाम राम इलाज करवावे है इनका तो, और जब वो छोरी आ जा सै, हम तो वहीं बसां इस घर में। जब उन पे इलाज करवाणा तो आड़े बिठा लो ना ल्या कने। इतनी गरम क्यों हो रही सै? थारे तै किसने के कह दिया? हम तो किसे तै कुछ कहते हैं कोनी। किसने के कह दी? किते भी चली जाऊं, गाल में ओड़े लुगाई टोक दे सै। आए, थारी तो जमा ए शर्म भाज ली, तेरा सुसरा ने दवाई जुआण जोगे कोन था मैं। यो गाम राम शीशा है, सारी चीज देखे सै। हाँ, थमने दिखा रखा सै। नू बता बाबू, थारे तै पीसे कोन दिए इलाज खातर? हाँ, बस दिए तो खूब दिए। खूब तो भाई तू रुपये देवे है और खूब तेरी बहू सेवा करे है। हम तो इसते आगे कुछ भी नहीं कहते। सेवा करवाण के लायक कोन था मैं? सेवा करे सै। यो बुढ़ापा आज म्हारे में सै, तड़के थारे में भी आवेगा। थारे में कौन बुढ़ापा कह दे? बुढ़ापा आ रहा सै। बता, देखिए, यू कितो तो लागे है बीमार सै, बीमार नू बैठ जाया करे के? ना, यो तो इबे उसमें ओलंपिक में जावेगा, बीमार के सही हो। लागो तो वो लक्षणा तो वो लागो था मैं। ए, हम तो झूठ बोलते हैं, कम से कम डॉक्टर की रिपोर्ट तो झूठ ना बोलती होगी। थारा वर्गे कोनी, के बेरा पीसे देकर नकली रिपोर्ट बनवा लियो, मने बेरा सै जी 4300 था मैं। ए बेबे, ये दो जोड़े हाथ, कम से कम किमे कर ना सकते, तो दुखी भी मत करो। हमने ना करना, ना म्हारा बस का। मैं तो नू कहूँ, वो डोबरे न्यारे गेर दे इनके, रह लेंगे एक कोठड़ा में। ठीक है माँ, थम हमने न्यारे कर दो, ठीक है? ये कुण करण आले सै, घर तो तेरा सै। अरे, न्यारे, किते न्यारे होगे? थारे तै। थारे तै न्यारे होवांगे माँ। किस तै के थारे तै? और फिर यो गाम राम कुछ भी ना कहेगा। गाम राम भी कौन सा ढंग तै बोला है। सारा करके भी हम तो सुनन लाग रहे हाँ। गाम राम की सुनेगा तो म्हारे तो तीन तवाले हो लिए। बेटा, तन्ने तेरी बहू की सुनण का तो टाइम सै, दो घड़ी तेरे बाबू धोरे बैठ के न्यू बूझण का टाइम कोन्या अक बाबू के ज्ञान सै और कुण सी दवाई देवाऊं, किते डॉक्टर के लेके चालो। दिखा ज्ञान बूझ राख्या है, हफ्ता में एक बार आणा होवे मेरा, अर सारा गाम ने टोक लिया मैं। ठीक सै, जे थारे न्यू शांति है ना, अक तम न्यारे होकर ने अर राजी रह लोगे, म्हारे तै पेंडा छूट जाएगा। भाई, तम न्यारे रह लो अर तम सुख तै बस लो। हमने जी लेण दो म्हारे हाल पे। सरक ले। हाँ, ठीक है, हम न्यारे कर दियो माँ। देखिए ना इसी। कम तै कम अपनी जिसी सै उसी बना के तो खा लेंगे। ओ तेरी। क्यां ताईं, क्यां ताईं जी दुखी करे सै? करम सै म्हारे, बचपन में कांधे बैठाए बैठाए हांडा करता ना, मेरा बेटा सै, अपने कांधे पर रखूंगा, मेरी बुढ़ापे में सेवा करेगा, मेरा बुढ़ापे का सहारा है। देख लिया सहारा। यो दिन देखण ताईं ये इतने बड़े बड़े करे थे, हाँ? और या दशा बणा दी म्हारी ने, हाँ? बड्डे स्याणे न्यू कहा करे, अक अनपूते रोवैं तो पूतां ने, अर सपूते रोवैं टूकां ने। आज म्हारी गेल्या वाए बण गई। बात इसी है, स्याणी सुन ले। मेरा एक बार छोरी तै मिलण ने जी करे, छोरी ने बुला दे एक बार। ठीक सै, बुलाऊं सूं। छोरी ने बुला दे। तू आराम तै लोट जा। हाँ। इब तै पहले तो इन्ने कदे न्यू ना कही थी। मेरा छोरी ते मिलण नै जी करे है। सारी हाण छोह म्ह आया करता, क्यूं उसने दुखी कर रही है? के बात? हे भगवान, सब किमे ठीक राखिए। बाबू, बाबू। बेटी। होया आराम? बेटी, आराम है। बात सुन। ले बाबू, बैठ जा। हाँ। बैठ जा ने। ए, सुन मेरी बात। देख बेटी, तन्ने मेरी बहुत सेवा करी है। और बेटा, तू आ गई। बस, मेरा सब कुछ आ गया। और बेटी, तेरी माँ का ख्याल रखिए, मैं बचूं कोनी बेटी। के है बाबू, तू पागल हो रहा है के? ठीक को बेटी, ए, मैं ठीक को हूँ। बाबू, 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 माँ, माँ, बाबू बोल ले। क्यों है बेटा? क्यों तेरे बाबू का? सुना के, सुना के, उठिए, बोल तो सही एक बार। बाबू बोल ले। माँ, क्या ना बाबू ने बोलेगा? देख, इसकी बेटी आई है, दूसरे डॉक्टर को दिखा लेंगे माँ आपां, बढ़िया डॉक्टर के। बाबू, बाबू। बेटा, इब ना बोले तेरा बाबू। तेरा बाबू छोड़ गया हमने एकले। माँ, किमे भी ना बचा अपने कने तो। देखिए। इतना इलाज भी करवा लिया, सेवा भी कर ली, जब भी राम ने सांस ना छोड़े। अपने काका ने बेरा दे दे बेटा, एक बार आ जाएंगे। के की लागना बाहर? छोड़ ने, के बेरा किसका रोला हो रहा गाल में, सारी हाण हो रही तो। देख। कौन सा हो? यो रवि का छोरा। भाई। हाँ। बाबू हो लिया। बाबू हो लिया? तो फिर आड़े के कहना है, हम न्यारे हो रहे ना। दिया कांधा जाके तू कहीं। तो छोरा दिया करे कांधा, छोरी कद ते देण लागी कांधा? कौन सा छोरा? ये तो उसे दिन मर गया था जिस दिन न्यारे करे थे। न्यारे करे थे? या तो उसने प्रॉपर्टी तेरे नाम करण ते पहले सोचनी थी कि मेरा छोरा भी है एक। कौन सी प्रॉपर्टी? अरे तू के बना रहा है? देख भाई, मने ना बेरा किसी बात का। चल तू। क्यों घणी भोली बनन लाग रही है? जितनी भोली बन के दिखावा ना, इतनी भोली सै कोनी। सब क्यां का बेरा सै तने, जो सारी जमीन हड़प का बैठ गई। तने नू कोनी बेरा के चल रहा घर में? दिए वा डुप्लीकेट रजिस्ट्री, ठा के ने दिखावी ने। किस ते दिखावा है? इसका धोरा असली कागज तो इसका धोरा जा रहे हैं। तो होनी चाहिए, मारे पास तो कॉपी है, दिखाइए इन्हें। ठा के ले आओ और धरी होगी। भाई, मैं पापा की कसम खाऊं, लेकिन मन्ने ना बेरा किसी भी प्रॉपर्टी के बारे में। ले। और मैं कित ले जाऊंगी? माँ ने तो बेरा है, माँ के साइन भी करे थे साइन, देख राखे बाबू ने साइन। भाई, सच में ना बेरा मने। और तू कहता हो ना, तो मैं भी सिग्नेचर कर दूंगी, बस तू बाबू ने कांधा दे दे भाई, चाल। ढोंग रचा सै। ना, ना, इसकी बातां में ना आवे। भाई, तने तेरी भाण पे भरोसा कोनी? अरे मन्ने करना क्या है जमीन का? कौन किसकी भाण है? जै तू म्हारे नाम सारी जमीन कर देगी तो मैं कांधा दे दूंगा, ना तो मैं कांधा नहीं दूंगा। हाँ भाई, दे तू। ले ये बता बिठा के। समझाई थी मैंने बाबू ते, सारा गाम में बेइज्जती करवाई ना म्हारी। जब जाके पहन धरया था। यो रिया पहन कर। न्यारे होने का, इसे हम पहन धरया है। तेज वे ना भावे, आराम ते कर दे साइन। म्हारी जमीन से तो हम मांगां सां, ना कोई वो कोनी हमने। चाल। चल, आ जा। भाई, के कहना भाभी मर भाई का? कोन्या रह्या तेरा भाई तो सतल। कोन्या रह्या? या तो मन्ने पहले ही बेरा था। माटी हो ली इसकी तो। बहुत समझाए मन्ने तम, माने नी कदे मेरी बात। टेम पे इसने दवाई दवाते, ठीक हो जाता यो। एक तो वा बंदड़ी है, वो छोरे ने टांगे टांगे हांडे राखे है। बस इब के फायदा से किमे कहे का? फायदा क्यां तै कोनी, भड़ास तो लिकड़ेंगी। कुछ नहीं रहा भाई। बखत लिकड़ गया, लकीर पीटे तो कोई सहारा ना है। इब उन्हें कुछ कह ले जब बात या है, ना कह ले जब भी बात वा ए है। अरे कम तै कम सबर तो हो जाएगा उनका। इब कर लेंगे, के करेंगे इब, हैं? इब तो पेंडा छूट गया, मैं और मर जाऊं। इन तै तो छूट गया पेंडा। अरे हमने कम तै कम गाल दोपड़ देगे, वारी सवेरी समझाया करता, हमने कुण समझावैगा? हाँ बेटी, आजा, आजा लाडो, बस, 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 भूंडा मुंह ना करे बेटी, मैं रह्या, मैं सूं, दिक्कत ना मान, ठीक, बस, न्यू ना करे। बेटा। भर गया पेटा, आ गया भाई सबर छोरे। क्यों चाचा, इसी बात करण लाग रहे हो? बाबू हमने के मारा से? ना भाई, हमने मार दिया यो, म्हारी गलती है। चाचा, हम थमने कद कहां थमने मार दिया? ना फिर मैं कौन सा न्यू कहूं भाई थमने मार दिया है, तो गलती म्हारी है, हमने ना संभाला, म्हारा था यो। सतल, इब क्यों वार करो सो, दिन छिपण लाग रहा से। ये चीज सुणन खातर बुलाए थे के तने माँ? सुन लिया इब इनकी बात, ये म्हारे से रो रहे हैं। चल, आपे कर लेंगे जो कुछ करना। भाई, कंधा तो दे दे बाबू ने। कोई ना बेटी, कोई ना, कोई ना, गंदी औलाद पैदा होगी, कोई ना, भाई जी भाई बे, भाई संभालेगा सारा सौदा, कोई ना मेरे भाई। देखी माँ। ना बेबे, वे म्हारी औलाद कोना, उन्हें हम ना चाहिए, उन्हें तो धन धन चाहिए। धन कौन देगा न्यू? भाभी, आंख तो होंगी इनके, पर इबे ना होवे। और रह रहे थोड़ा टेम। ओए ना भाई, तैयारी करो भाई, घर टेम होगा। उन्हें तो कोई मतलब ही ना था बाबू ते, उन्हें सिर्फ जमीन ते मतलब था, जमीन ले ली। और देख बाबू ने किस हालत में छोड़ के चले गए। कोई ना, संभाल अपना। कोई ना, बस बेटी, बस, रो ना, रो ना। छोरी ने चुप कर भाभी तू। जिन्हें माणसां की कदर कोनी, उन्हें जमीनां की कदर होया करे बेटा। कोई ना बेटी, कोई ना। बाबू बार बार ना आणा था, जमीन का के है, आज से कल ना रहे, और आज ना हो, कल के बेरा कितनी हो जाए।